हरे कृष्णा माताजी. म्यूट आसाच माताजी तुम्ही. सॉरी. हरे कृष्णा सगळ्यांक मेगेल नमस्कारू. कृष्णाल कृपेन आम्ही मेळटासची आणि तू पुराय आमगेल मेगेल बहिणी बांधवाक मेळच्याक म्हाका एवरी टाइम आय रियली लुक फॉरवर्ड. आणि अशीच आमकां कृष्ण कृपा प्राप्त जावो आणि कृष्णा विषयी आम्ही ऐकूच्याक गुणगान करच्याक आम्ही अशी वटू मेळटा असया. भागवत पुराण कोंकणी भगवद्गीताचे मूळ तत्व म्हणजे बेसिक्स ऑफ भगवद्गीता सिरीज अंतू एक मस्त इम्पॉर्टंट मुख्य विषय सांसारिक चक्र मीन्स व्हील ऑफ संसार अँड लॉ ऑफ कर्मा क्लासेस तुम्ही अटेंड करता सची. सुरवेज क्लास प्रारब्ध माताजी म्हणाली प्रारब्ध कर्म आणि सच्चित कर्माचे आज वेर जाला. आणि आज आम्ही एक मस्त इम्पॉर्टंट अनेक विषयावरी मुख्य विषयावरी डिस्कशन करूया. टॉपिक म्हळ्यार व्हॉट इज डेस्टिनी ऑर फेट म्हळ्यार नशीब भाग्य हे पुरे कसले म्हणून. आणि हाजवेरी भगवद्गीता आणि श्रीमद भागवता देखून आमकां कसा कळून येता. शिला प्रभुपादान आमकां हाजवेर कसं मार्गदर्शन दिताची हे सांगचे एक नम्र प्रयत्न आज करता आसा. Every time I say I am not expert in this topic, but I will try to let you know whatever I can understand about it. आता नशीब म्हळ्यार हांव हे स्प्लिट केला एक ऑलमोस्ट 7 पार्ट्सा भितरी आणि प्रत्येक पार्टाचे आम्ही डिस्कशन करूया. फर्स्ट म्हळ्यार इंट्रोडक्शनान तू नशीब म्हळ्यार डेस्टिनी म्हळ्यार कसले म्हणून नशीब म्हळ्यार कसले. आता नशीब इज समथिंग लाईक व्हॉट आय एक्सपिरियन्स म्हाका कसा व्हॉट डू आय गो थ्रू दॅट इज माय डेस्टिनी. आता आमगेले मागशी जन्माचे कर्मफळ. सो आय टेल यू इन व्हेरी शॉर्ट. नशीब म्हळ्यार आमगेले लास्ट जन्म आम्ही केलेले कर्मफळाचे ताचे आम्ही जे भोगताची दॅट इज कॉल्ड अवर डेस्टिनी. सो गुड थिंग्स आम्ही चांग केल्यारी चांग वाईट जाता असता म्हणजे इट्स ऑल कर्म आणि नशिबाची हे मूळ शक्ती म्हळ्यार नशीब येता बिकॉज ऑफ अवर पास्ट कर्म. आता हे आमगेल व्यक्तिगत परिस्थितीन कंट्रोल आणतू ना म्हणजे प्रत्येक वॉट एव्हर वी गेट इज कमिंग बिकॉज ऑफ अवर पास्ट कर्मस. म्हणजे आमगेल देह आमगेल परिवार असता आमगेले देह आमगेल संपत्ती वेदर इट इज वॉट एव्हर वी आर बॉर्न हाऊ रिच आरोग्य आणि जन्म म्हणजे मेन आमगेल कंट्रोल ना म्हळ्यार आमगे जन्म खंय जावचे ते कृष्ण त्याप्रमाणे आमकां न्याय दिता म्हळ्यार वॉट वी शूड गेट इन दिस लाईफ त्या कृष्ण डिसाइड करता. नशिबाका आज करचे कर्म. सो हाऊ कॅन वी चेंज मस्त निमगी आम्ही करूया. आता नशिबान आज केलेले आणि भक्ती मी सुधारणा करू येता म्हळ्यार सो विथ वेन वी हरे कृष्णा. नशिबावेर आमगेल काही कंट्रोल ना असा. ऐक पडत की माताजी. होय माताजी डिस्कनेक्ट झाला लागतं एक 5 मिनिट्स पुढे. वय डिस्कनेक्ट झाले करेक्ट. तर नशिबावेर आमगेले भक्तीन आणि म्यूट आसा माताजी. अनम्यूट करा माताजी. ऐका ना माताजी. अनम्यूट असं कंटिन्यू करा. ऐकू ना हा ऐका ना. नशिबाची म्हळ्यार हा वापस सांगता काय माताजी. हरे कृष्णा. कंटिन्यू माताजी. हा तो कृष्ण न म्हळ्यार आज करचे आमगेल कर्म आणि भक्ती हे दोन्ही आमगेले सुधारणा. आता आमकां हे जन्म मेळ्ळा नशीब सुधारच्या खातीर म्हळ्यार आमकां गोत ना आसता बट वी आर ऑल वन टू चेंज नशीब कशें आमी चेंज करूं येता. we have this life which is given to us by Krishna आणि ते कशें आमी आमगे लास्ट जन्माचे पुरे पाप कर्म पुरे भोग पुरे कंप्लीट करून आमी आमगेले ध्येय आसता. आता भगवद्गीता 2.27
तांत की वन हू हॅज टेकन बर्थ इज टू डाय, इज शुअर टू टेक बर्थ. म्हणजे वपास आमगे जन्म हे आमगेले चलता असता इनविटेबल, आणि ताजे वयर काही रोण काही यूज ना. आता मरण हे निश्चित आणि खंडित असल्यारी कसं आमकां टाळीचे जायना, सो दॅट वी कॅनॉट डू एनिथिंग अबाउट इट. म्हणून भगवद्गीता 2.27 बरयला की ताचे खातीर रोण ताचे खातीर हें करून ना, तें नशीब आमकां चेंज करच्याक जायना. आता जन्म आणि मरण ठरयलेलं आसा. कुरुक्षेत्र युद्धा भितरी देवाची रचना फॉर 2.27 अंतू श्री कृष्ण सांगता अर्जुन म्हणटा की मेगेल पुरे खजाण पुरे मुखार आसाची, आय विल नॉट फाईट द वॉर म्हणून तांणी पुरे तांगेल म्हळ्यार टू अर्जुनाक हे मेन म्हळ्यार तांची मेगेले रिलेटिव्स मेगेल कुटुंब जाणान कसले तांकां बाद जाल्यारी किंवा तांणी मरण पावल्यारी ताजी मोग म्हाका येतलो म्हणून ताका मना येता. सो आफ्टर इफेक्ट्स ताजी निमित्त तो म्हणटा की हांव हें कर्म करयना, आय डोंट वॉन्ट टू फाईट इट म्हणून. आता अर्जुनाक आयक पडताच ना माताजी. वही माताजी ऐकत कंटिन्यू करायचे. करेक्ट ऐकत. कृष्ण म्हण अर्जुन तागे भावंडांक गुरुक वटू युद्ध करच्याक रिएक्शन म्हणे हे पाप म्हाका भोगच्या पडतले म्हणून युद्ध करच्याक तो ना म्हणटा. आता कृष्ण ताका सांगता हे तुगेल ड्युटी, म्हळ्यार हे प्रत्येक क्षत्रियाले ड्युटी, तू युद्ध करची तुगेल ड्युटीची म्हणून. आणि तें करना तशी तू ताका मरण येना म्हणून लेखू नका म्हणून. तू हें युद्ध करना म्हणून तांकां मरण येना म्हणून तू लेखू नका. तू तांगेल काही मरण राबोवच्याक शक्य ना म्हणटा. युद्ध करना तशी तू आनीकय सकल स्तरार वतलो म्हणून. सो तू आमी पुराय आमगेले आता एक इतेक म्हळ्यार तुका तू हें युद्ध करना जाल्यार तू चुकीच सांगता. सो दिस इज आमकां दैनंदिन आमगेल कसं की देवान दिता असता मात्र आम्ही then only he guide us what is right and what is wrong. म्हणून जी कृष्णाले भगवद्गीता वाचून अंत तकून आमकां कसा मेळटा की आमकां आमगेले दैनंदिनाच करचे आशिल्ले आमी करता आसता, आणि ताजे नंतर आमी कृष्णाक ते पुरे आमगेले एफर्ट्स आमी तांणी सरेंडर करता विदाउट हॅविंग एनी इफेक्ट फ्रुट्स ताजे कसं आमकां जावका म्हणून ताजे वेरी अवलंबून मन दवरना तशी आमी लक्ष एकच हांचो असे आध्यात्मिक प्रगती खातीर लक्षारी बुद्धी आमगेर पुरे तंत भितर यूज करता. सेकंड म्हळ्यार फेट. आता फेट म्हळ्यार कसं आणि भाग्य फेट पुरे एक आमी म्हणटा आसताची. आता फेट म्हळ्यार दैवी तंत भितर एक कॉन्ट्रिब्युशन असता, म्हळ्यार गॉड्स विल म्हणटाची. वेन फेट म्हणटला आमगेले कृष्णानं तागेल डिवायन विल न्ही तो आमगेल ब्रह्मांडाची नियमी प्रमाणे कसं जाता ताका फेट म्हणटाची, काल रूप म्हणटाची. म्हळ्यार आमगेल टाइम चांगना म्हणटा पळय तशी ते आमगेल हाता भितर ते ना आसता. आणि संपूर्ण प्राकृतिक नियम ते ब्रह्मांडा भितर जावचे आशिल्ले जे कृष्णाल एक्चुअली ते महा प्लॅन असता आमगेल खातीर. आता मनशाक ते चेंज करच्याक जायना, आणि तेवय इट इज नॉट पॉसिबल फॉर अस, बट स्टील हांव कशें म्हणलें की इवन डेस्टिनी कॅन बी चेंज्ड बाय भक्ती. तशीची आमगेले देवान आमकां आमगेल वयरे आमगेल खातीर देवाल प्लॅनय आमी भक्तीन आमी वापस ते चेंज करीत. सो भक्ती इज द ओनली थिंग which can change our destiny or change our fate. So भगवद्गीता श्लोका 4.17 अंतू त्यांची म्हळ्यार बरयला की इंट्रिकेसीज ऑफ एक्शन आमगेले एक्शन कसं म्हळ्यार ताजे कॉम्प्लिकेशन्स ते आमकां केन्नाय कळना. आमी एक्शन करता आसताची मात्र आमकां तें गोतस आसता की खंयची चांग एक्शन खंयची फॉरबिडन म्हळ्यार खंयची करच्या नज कसं करता आणि कसले करना. म्हळ्यार अकर्मा विकर्मा हे तुम्ही अटेंड केला पुरो क्लास जाला ताजे, पण वापस रिपीट करना. मात्र एकच इम्पॉर्टंट म्हळ्यार आमकां मोक्ष प्राप्त करता जाल्यार मोक्ष प्राप्त करची इच्छा असल्यार अकर्मा कसं म्हळ्यार कसं आमी करता कसं आमी करच्या नज विकर्मा आणि पाप कर्म कसले म्हणून ते आमगेल क्लियर आसता. आता ताजे खातीर सगळ्यांक सुरवेक आमगेले कृष्णाल कसं रिलेशन म्हळ्यार व्हॉट इज द रिलेशन बिटवीन कृष्ण संबंध म्हणटा पळय ते कसं म्हणून आमकां मेन गोतच आसता. आणि ते म्हळ्यार
कृष्ण आम्ही कृष्णाला नित्य दास म्हळ्यार इटर्नल सर्विटर ऑफ द लॉर्ड. सो ऑल ह्युमन बिईंग्स आर इटर्नल सर्विटर ऑफ द लॉर्ड. आणि आमगेल कर्म म्हळ्यार बिकॉज वी वॉन्ट टू एन्जॉय विदाउट हिम आम्ही हांगा आयल्यांची. आणि कर्म आमगेल लास्ट जन्माची कर्मा त्या प्रमाणे आमकां आम्ही आतां हे जन्म मेळ्ळा. आणि कसं नाही ते कळचें आमकां मस्त कठीण म्हळ्यार कर्म कसला हें तें म्हण तें मस्त डिफिकल्ट आमकां आतां कळचें की वॉट आर वी डुईंग. मात्र कृष्ण चेतना म्हळ्यार कृष्णा कॉन्शियसनेसानच हे आमी कर्म बंधना देखून भायर काडयता म्हणून. ओनली कृष्णा कॉन्शियसनेस इज द थिंग दॅट कॅन ब्रिंग अस ऑर फ्री अस फ्रॉम द बॉन्ड्स ऑफ कर्मा. आता कर्म करताना संपूर्ण रितीन आमकां कृष्णाका समर्पित करता म्हणटाची. आता देवाल नियंत्रण सकल आणि आणि कर्म म्हळ्यार देवाल नियंत्रणाची पुरे आमगेले कर्मा प्रमाणे आमकां देह मेळटा. देव आता आमगेल काही बायस्ड ना. देव म्हणा की हिका हांव हें दिता तिका तें दिता म्हणून. देवाल न्याय एकदम क्लीन असता म्हळ्यार न्यूट्रल असता. दुसऱ्यांक दोष दिना तशी आईची कर्म आमी चांग कशें करचें तें आमी केन्नाय मना दवरता. सो दॅट इज द मेन इम्पॉर्टन्स. तें केलें की आमकां ऑटोमॅटीक देव आमगेल वेरी चांग देवदृष्टी करता. सो अगेन हियर भक्ती प्लेज अ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट रोल. थर्ड म्हळ्यार चांग जेणे ते सफर करताची म्हण. लास्ट टाइम एक क्लासान निमगेले कोण की इतले पुराय चांग करताची म्हळ्यार गुड पीपल दे हॅव डन लॉट ऑफ गुड थिंग्स. आणि आतांय तांकां मात्र तांगेली तें वायट जाता म्हणून. आता भागवतम 10.14.8 हातूंत भितर व्हेरी क्लियरली बरयला की कोण भक्त म्हळ्यार शिला श्रीधर स्वामी यांनी बरयला की एक पुत्ताक फॉर एक्झाम्पल तांणी अशी हें मेळच्याक जीवन तशीच मनशाक तागेल कृष्ण कॉन्शियसनेस दवरता कशी जिवंत दवरता बाय फॉलोइंग द 4 रेग्युलेट प्रिन्सिपल्स फॉलो करता. आणि आपोआप आमगे कृष्णा कॉन्शियसनेस दैनंदिन सदा करतरी आम्ही ऑटोमॅटिक कृष्णाले संबंध आमगे जाता. वापस धाम हांका वैकुंठाक वापस आमकां आपयतली तांतूं काही संशय ना म्हणटाची. आता सुसमीक्षा माना म्हणटाची म्हळ्यार प्रमोशन जाता आमगेले म्हणटाची. आता भक्ती वाट पळयताची कृष्ण कृपेची दुःख येताची तो दुःख आमकां सहन करपाक लागता. आता देव डिवोटीक दुःख तागेले पुराय मागचे जन्माचे वरलेले तागेले पाप कर्म तागेले भोग ते पुरे नष्ट करता. सो दॅट इज वाय इवन गुड पीपल सफर. इट इज वाय वी ऑलवेज थिंक की इतले ग्रेट भक्त असताची डिवोटी जाले लायफा भितर इतले प्रॉब्लेम्स येता. सो दिस इज ऑल गॉड्स मर्सी. आणि कृष्ण सोडू आम्ही एन्जॉय करची वृत्तीन आम्ही हांगा आयल्यांची ते पनिशमेंट म्हणून तो क्लियर कोण सोडता आमगेले पुराय. आता कितले कृष्ण कॉन्शियसनेस असल्यार थोडे आमकां एन्जॉय करचे आमगेल मना भितर येता केन्ना फॉल्स हॅपीनेस म्हळ्यार हें करूया थोडे एन्जॉय करूया म्हणून आमगेल मना भितर येतना ते कार्मिक रिएक्शन आमगेल काडची खातीर आमकां कृष्णा प्रॉब्लेम्स दिता. सो दॅट अगेन वी कॅन गो बॅक अँड गेट हिज मर्सी. सो दिस इज वन कार्मिक रिएक्शन मात्र न्हय भौतिक जगत सोड आमी तांगेल्याक वापस वचका म्हणून तागेली इच्छा असता. दॅट इज वाय ही गिव्स द गुड पीपल ही गिव्स देम प्रॉब्लेम्स अँड ही गिव्स देम पनिशमेंट म्हणून आमी हे एक्सेप्ट करचे न्हय की कृष्णल संगत आमकां मेळटा म्हणून आमी हे एक्सेप्ट करता. सो दॅट इज ऑल्सो वन पर्स्पेक्टिव्ह. भक्ताची दुःख ही शिक्षा न्हय ती देवालीची दया म्हणून. आणि ताजेनची कर्म नष्ट जाता. भगवंत आमकां कर्म बग्गी नष्ट करता आणि आमगेल शुद्धीकरण म्हळ्यार ताजेनच आमगेले शुद्धीकरण जावन आमगेली वग्गी प्रगती घडयता. सो दैनंदिन भितर आमगेल शिकवण कसं हातूंत भितर की सहनशील जावका म्हणून. So we have to become very strong enough. We have to bear the problems which come to our life. नामस्मरण करका मस्त इम्पॉर्टंट. भक्ती आमगेल चालू दवरका आणि प्रत्येक दुःखा भितरी कृष्णालोची हात आसा म्हणून उडगास दवरका. सो हे आमगेल मस्त इम्पॉर्टंट. केन्नाय आमकां लागता की हांव इतलें करता आसा जाल्यार म्हाका वाय इज कृष्णा नॉट हेल्पिंग मी म्हणून तें आमगेल मन येवचें नाच. दिस इज कृष्णाज मर्सी आणि ताजे निमित्त ताणी हें उणी कोणू म्हाका हें दिलां म्हणून आमी मनात दवरका. आता फोर्थ म्हळ्यार फ्री वील. आता आमकां
देवानं स्वतंत्र दिला म्हळ्यार ही टोल्ड अस दॅट ही इज गिवन अस लाईफ मात्र ताणें म्हणला की यू कॅन डू वॉट एवर यू वॉन्ट टू डू तुगेली निवड तें म्हणून आता हें आमगेल बरयलां इफ यू सी द 18th चॅप्टर ऑफ भगवत गीता तांतू पुरा अंतू इट इज ऑल अबाउट फ्री विल द 18th चॅप्टर इज द मोस्ट कॉन्फिडेन्शियल चॅप्टर आता 18.62 कसं म्हणतं देव की समर्पण कराची म्हणून परमात्माला एक अँगल सांगता की परमात्मा ह्या हृदया भितर आमगेलो आसा आणि तो पळयता आसा सो ही इज गायडिंग अस वॉट टू डू म्हणटा तद विष्णू परमपदम म्हळ्यार ऋग्वेदा बरयला वैकुंठ प्राप्त जाता म्हणून परमात्मा आयकल्यारी वैकुंठ प्राप्त जाता हातूं भितर कसलेय हें ना आणि सर्वस्य चाहम हृदयी सनविस्ता म्हळ्यार लॉर्ड इज सीटेड इन एव्हरी वन्स हार्ट आता 18.18 चॅप्टर इज व्हेरी इम्पॉर्टंट अर्जुन कृष्णाक एक्सेप्ट करता की तू सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड हेड म्हणून आता कृष्णानं 18.63 ह्या भितर ऑलरेडी तो म्हणटा की हांव तुका तो एक तुका सांगलें आता ताज्या त्या वेळीची कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन हांव तुका दिता की ब्रह्मभूता म्हणे कसं जालें म्हण तर ब्रह्मभूता म्हणे तो म्हणटा की एक मनुष्य खुशीन आसता म्हणून ही इज व्हेरी जॉयफुल ऑल द टाइम तागेले कसले इच्छा ना आणि कसले ताका ना म्हणून तो करना आता परमात्माले तो फुल्ली सरेंडर जाता परमात्मा ताका ज्ञान दिता आणि हें पुरें सांगून कृष्ण ताका मोस्ट इम्पॉर्टंट कसं म्हणटा हें पुरें हांव तुका एक्सप्लेन केलें मस्त कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन मात्र हाजे नंतर यथा इशी तथा करू म्हणटा म्हळ्यार हांव तुका हें पुरें सांगलें एंटायर भगवत गीता हांव तुका सांगलें अर्जुन as you like what you wish म्हणटा you may as you like it you may act म्हळ्यार आता आमी आमगेले भौतिक जगता भितर आमी हें केलें री कृष्णान आमकां आमी कृष्णाक ह्या जगतार आयल्यांची की तू लास्ट जन्म तुका ह्या जन्माक बरो आसा जाल्यार फॉर अस दॅट यू कम बॅक ह्या जन्मान तुवें तो म्हणटा की तुका जाय अशें तू करी म्हणून आता वापस क्या नेटवर्क ना ऐक पडत की वय वय माताजी त्याचे या हय हांव कंटिन्यू करता माताजी हा हा कसं म्हणटा श्री विष्णू की हा ऐक पडत ना वय माताजी कंटिन्यू करा हांव तुगेले हृदय परमात्मा व्यास करता आसा तुगेले जन्म संसारा चक्रान तू आमकां बॉर्न कृष्णा मेक्स अस फॉरगेट एव्हरीथिंग तो म्हणटा तू केलेले कर्म तू कुडगास वरना म्हाका तुगेले केलेले आय केलेले काल केलेले फाल्ली पुराय गोतस म्हाका आय नो युअर पास्ट प्रेझेंट विटनेस म्हणून असम तुगेले नेक्स्ट लास्ट जन्म केलेले कर्म प्रमाणे आता तुका जन्म मेळ्ळा आणि आमी म्हळ्यार मस्ट इम्पॉर्टंट आलोचन करता आम्ही इंडिपेंडेंट जीव कंट्रोल दरस्ताची म्हणून स्वाधीन जावका म्हणून we should surrender to him because we are not independent we are his part and parcel but he has made us forget him and do what you wish कळका की आमी चांग कसं आमगेल खातीर वायट कसं तें ताणें आमकां गायड करचें आसा मात्र आमी तें करनाची आता 18.63 माताजी म्यूट आरसाची म्यूट जाला की माताजी आता ऐकत आता ऐकत माता हा
सांगा हा, मग ते मिस्टेल की माझं जी 18.63 की तुम्ही स्टार्ट 18.63 हा 18.63 63 काय ट्रान्सेंडेंटल म्हणजे हा आध्यात्मिक शांती मेळटा म्हणून इफ यू सरेंडर टू द लॉर्ड यू गेट आध्यात्मिक आमकां शांती मेळटा आणि गोलोक वृंदावना वपास वचचे आमकां अवसर मेळटा म्हणून म्हणजे आलोचन करताची की जाय तशी कराची देव म्हणटा की म्हणजे कशी उच्च स्तरार वचची ते तुका ज्ञान परमात्मा तुगेल हृदय आस म्हणून तुका सांगले परमात्मा सांगील ऐकू का म्हणून म्हणे आणि ताजे नंतर आमकां म्हणलें की तुमकां हायएस्ट परफेक्शन स्टेजार म्हणून आमी म्हणूची युद्ध करी म्हणटा कृष्ण अर्जुन म्हणटा तू युद्ध करी तू कृष्ण समर्पण हांव सांगीन तशें करी म्हण सो तेंच आमी उठ आसता की समर्पण करून दिता मात्र आमगेल बुद्धी यूज करून आमी मागीर हांव सांगील तशी करी म्हणटा तो सो यू ही टेल्स अस आणि कशी देव आत्ताच आमकां कशी लॉर्ड कृष्णा गायडस थ्रू अवर गुरु म्हणून गुरु क्लासेस ऐकून जावन गुरु आमगे लायफ आयला आणि तागेले आमी कशी कृष्णाले शिकवण आमी कशी गुरु थ्रू आमी लर्न करता म्हणून आमी शिकता आता आलोचन करता की कृष्ण जबरदस्ती कर सरेंडर करी म्हणून हे आमगेले देह नशीब पुरे अप्लाय करता आमगेलेची आत्माकाची नाही बरे योग्य संगती आता हे पुरे आमकां टू गेट द बेनिफिट ऑफ 18th चॅप्टर व्हॉट इज इट दॅट वी रिक्वायर योग्य संगती म्हळ्यार इफ वी हॅव टू टेक डिसिशन्स विथ अवर गुरु आणि आमगेले चॉईस असता म्हळ्यार आमगेले संबंध लायक असता आमगे योग्य संगती निवडका आणि सदाची म्हळ्यार दुरुपयोग करच्या नज म्हणून मस्त इम्पॉर्टंट हे आमगेले दैनंदिनाचे जीवनाचे शिकवण आता नेक्स्ट म्हळ्यार सुपर सोल म्हळ्यार परमात्मा आता परमात्मा आणि काल परमात्मा हो आमगेले मेन आमगेले लायफा भितर येता आमकां सांगच्या की कसं करका आणि कसं करच्या नज आता 13.23 भगवद्गीतांतू एक म्हळ्यार परमात्मा केन्नाय आत्मा वटू असता म्हणून सो दे बोथ आर सिटिंग ऑन द सेम इन द सेम हृदय म्हळ्यार आमगे हार्टा भितर आसा मात्र परमात्मा आणि आत्मा हे एक्क न्ही आता भौतिक जगता भितरी पार म्हळ्यार ट्रान्सेंडेंटल इज परम आत्मा म्हळ्यार ट्रान्सेंडेंटल बियॉन्ड मेटेरियल मोड्स पुरे गुणा भितरी गुणाचे वैरी भौतिक जगताचे पलीकडे म्हणजे दुसरीकडे आध्यात्मिक रूपा भितर आसा परमात्मा आमगे प्रत्येक जीवा भितर आसा सो 3 थिंग्स ही डज वन इज ही इज द विटनेस ही टोल्ड की तू खंय तुगे लास्ट जन्म आशिल तू पुरे ह्या जन्मा तुम्ही करता आसाची ताजे भोगता आसाची मात्र हांव तुगेले लास्ट जन्माचे हांव तू ओवरसी करता आसा ह्या जन्मान तू हांव तुका अलाव करता परमिटर म्हळ्यार ही परवानगी दिता सो ही इज द ओवरसियर ही इज द परमिटर अँड ही इज द सुप्रीम लॉर्ड म्हळ्यार ही इज द वन हू इज द विटनेस ऑल्सो हांव साक्षीगार आय एम इन युअर हृदय हांव तुगेले साक्षी तू कसं करतास तें हांव पळयता आसा हांव ताजे नियंत्रण करच्या ट्राय करता आसा मात्र हांव म्हणटास जाल्यार तू करचें असलें तू करी म्हण आणि थर्ड म्हळ्यार हांव तुका परवानगी दिता तू कसो जावं ते तू करी म्हण आता मनशाक जाय अशी परवानगी दिता परवानगी शिवाय आत्माक कसं करच्या नज म्हणून ते आमकां स्क्रिप्चर्सान सांगला मन ते कोळ न्हू ते चांग करचे ते आमकां ताणी परवानगी दिला आता मनुष्याक भुगता म्हणटाची आणि फ्रेंड जावन आमगेले देव आसता मात्र आमी ताका यूज करनाची सो वी आर नॉट लिसनिंग टू हिम आमी देवाल पार्ट अँड पार्सल पण जाल्यार आमी तांकां फॉलो करनाची म्हणून आमकां मार्जिनल एनर्जी म्हणटाची सो वी गॉड वॉन्ट्स अस टू कम बॅक बट स्टील ही इज वेटिंग फॉर अस टू कम बॅक मात्र आमी इंडिपेंडन्स आमकां दिलेले आमी मिसयूज करताची सो इट इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट टू नो दॅट कसं आमकां हें दिला वाय वी आर बॉर्न वाय वी हॅव कम टू दिस अर्थ वाय वी आर गेटिंग दिस फेट आणि नशिबाचे आमकां भोगच्या हिताक जावका आणि कशी आमी अंतून भक्तीन भायर येता ते पुरे आमकां कळतरीची आमी भक्ती मार्गारी येताची म्हण
आता एक भागवतम श्लोक असं 1.13.47 हांतू भितरी लॉ ऑफ सबसिस्टन्स म्हणून म्हळ्यार एक जीवन हांतू दुःख आयल्यारी कशी तांतू भायर येवन प्रत्येक म्हळ्यार इट इज सेड दॅट माया शक्ती म्हळ्यार वेन वी आर बॉर्न फुल्ल माया ती आमगेर वेरी येता आणि माया शक्ती इज ऑल्सो अ पार्ट ऑफ द लॉर्ड. आमकां आमगे बद्ध आमी पुरे बद्ध जीव शक्ती आमगेर वेरी कंट करता आणि तांत दोकुनूची फॉर एक्झाम्पल इट इज टायगर. आता टायगराक ही हॅज टू ईट मीट दॅट इज ऑफ द लँड. मात्र मनशाक मीट खावचे सो मॅन शुड नॉट ईट मीट इज written in the scriptures through prasadam, that prasadach ग्रहण करता म्हणून. नियमित म्हळ्यार आमी कशी 4 regulated principles follow करनो आमी how we can come out of the condition by listening, understanding the scriptures. ते मेन इम्पॉर्टंट म्हळ्यार भगवंताचे स्वरूप हे आमकां कळटनाची आमी आध्यात्मिक वाटेर वयता आणि प्रिन्सिपल्स फॉलो करून म्हळ्यार नियंत्रणान जीवन फॉलो करचे हे आमी कळटा. म्हळ्यार फॉर दॅट वी हॅव टू रीड द भागवतम, वी हॅव टू रीड द 18th चॅप्टर. हे पुरे मस्त इम्पॉर्टंट आणि काल म्हळ्यार आमगेले फेट म्हणटाची ते भगवंताले स्वरूप भगवंताल परवानगी शिवाय कसले घडना आणि काल म्हळ्यार पुराय जणांक शिकयता. So if we don't listen to the following the scriptures, so we get the after effects. वापस आमगेले लायफा भितर येताची आफ्टर इफेक्ट्स आमी जीवन म्हळ्यार जीवन मरणा भितर चक्रा भितर आमी भोंवता आसताची म्हणून. आता हांतू दोकून आमकां कसो दैनंदिन शिकवण मेळटा की आमगेले दिलेली आमगेर कितलो व्हड रिस्पॉन्सिबिलिटी हे लायफ आमकां मेळ्ळा आणि हे कितलो व्हड रिस्पॉन्सिबिलिटी की आमी हे जन्म कर्मा दाखून भायर येवचे आणि कशी आमी वेळ म्हळ्यार टायम काल हाजे आमी कशी आदर करता हे आमकां कळून येता. सो दॅट इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. आता नेक्स्ट म्हळ्यार भक्ती. भक्ती कशी आमी हाऊ कॅन वी ट्रान्सेंड डेस्टिनी म्हळ्यार आमी आमगेले नशीब आमी वयर ताजेर आमी कशी we can win over it or how we can transcend it and come out of it. at main म्हळ्यार 18.66 अंत भितरी कृष्णान एकदम क्लिअरली म्हणला की when we don't have it म्हळ्यार तम शरणम मेगेलेची म्हळ्यार you come to my शरण and I will deliver you. So he says you surrender everything and I will deliver you म्हणून मस्त क्लिअरली he has told. So when he says that sarva dharma paritrajya mam ekam sharanam vraja aham tam sarva papebhyo mokshayashyami ma sucha. So he tells us ki tu pure variety of religion mast wajil tu hai mantra ye pura he tells us the entire Bhagavad Gita and in the end he tells ye pure visari tu khali mak surrender kari and I will deliver you from all sinful reactions. म्हणता की पुरे पापांतून तू हांव तुका मुक्त करता म्हण. डू नॉट फियर मस्त इम्पॉर्टंट म्हळ्यार डू नॉट फियर म्हणटा म्हळ्यार कसले भंय म्हण तू मना दवरच्या हांव तुका पुराय पापा देखून मुक्त करतलो म्हणून. आता हांतू भितर एक मस्त इम्पॉर्टंट भागवतमाचे 6.49 इम्पॉर्टंट आमकां उडकास दवरता. आमी कितले पाप कर्म केले दिस अजामिल स्टोरी की नाम पुत्रोपायताम अजामिलोपी अगद्धाम किम उत श्रद्धया गृणान. म्हळ्यार इतले ताण पाप कर्म केले मात्र भगवंताले नाम उच्चारण करून तागेले पुराय पाप नष्ट जाले म्हणून. आता whenever we are at the time of death for example we आमकां कसले आलोचन करतना आमी फुल्ल लायफ नामस्मरण नाव येना
मस्त इम्पॉर्टंट. आता अजामिल मरता असताना ताणे नारायणाल नाव घेतलंय. ऍक्च्युअली ताण तागेल पुत्ताल नाव घेतिले. नारायण तागेल पुत्ताल नाव आशिल्ले. मात्र फुल लाईफ ताण तागेल पुत्ताल नाव इतलं पटी घेतला की तेव्हा नाम तो ऑल ऑटोमॅटिकली एंटर जाला. म्हणजे कॉन्शियसली की म्हाका हें करका, म्हाका क्लास अटेंड करका, सो ही इज नेवर डन दॅट. बट ही हॅज टेकन द लॉर्ड्स नेम सो कॉन्शियसली की तागेल पुराय अपराध पुराय माफ केले आणि ताका वैकुंठधामा व्हेल्ले. सो व्हेरी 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 इम्पॉर्टंट नामस्मरण. आणि कलियुगा भितर आमी आसाची, वी आर ऑल इन द कलियुगा, आणि डिफरंट युगा हॅव डिफरंट युग धर्म. आणि हे आमगेले कलियुगाचे मेन म्हळ्यार नामस्मरण. नामस्मरणानं पुराय चेंज करून येता. म्हणजे कृष्ण आमगेल कंप्लीट. सो ही टेल्स अस दॅट डू नॉट फियर, आय विल टेक केअर ऑफ यू. इतलं व्हड कॉन्फिडन्स दिता. सो कसलेय मागीर आमकां भंय म्हणून पीस ऑफ मायंड, वॉट आय टोल्ड यू, ऑटोमॅटिकली आमगेल पीस ऑफ मायंड येता. आता नाम अपराध करतना कशी ताका वापस धामा भितर घेतलाय म्हणून हे केन्नाय शंका असता. मात्र सदां चॅन्ट केल्यारी म्हळ्यार, सो इफ अजामिल कुड बी डिलिवर्ड, then we are at least little on the path. So we need to do our chanting very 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 seriously. जबाबदारीन नाम घेवचे मस्त इम्पॉर्टंट. अजामिलाले इतले मागशी म्हळ्यार ताणे इतले देवाल नाव घेतले की तागेले ऍट द टाइम ऑफ डेथ लॉर्ड हेज हिमसेल्फ टोल्ड दॅट प्लीज सेंड हिम टू माय धाम. आता भक्ती मस्त इम्पॉर्टंट म्हळ्यार भक्ती हे नवीन नशीब, आमगेल नशीब चेंज करता. सो भक्ती इज समथिंग दॅट चेंजेस अवर नशीब, आमगेले डेस्टिनी. आणि नामस्मरण हे पुराय आमगेले कर्म नष्ट करता. सो इट इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट दॅट नामस्मरण आमकां it gives us, makes us closer to the Lord, and it helps us to go back to Vaikuntha and come back to our original nature, which is being with Krishna in Vaikuntha. म्हणूची सदाची नामस्मरण करका, नाव घेवका, निस्वार्थ देवाल सेवा करका, कृष्णा वयर विश्वास दवरका. हे ऑल दीज पॉइंट्स आर व्हेरी इम्पॉर्टंट इन लाईफ. आणि मेन म्हळ्यार we should trust the Lord. We should remember that we are having Paramatma in our life. Suffering कितले येवो आमकां आमगेले एक देवाल वेरी निष्ठा दवरता की ही इज द वन, दिस इज लॉर्ड्स मर्सी म्हणून. आणि लास्ट म्हळ्यार अंतिम संदेशांत भितर की डेस्टिनी आमगेले हे पुराय पास्ट कर्माचे आमगेले फल. मात्र डिवोशनल सर्विस केल्यारी, अटेंडिंग धाम, अटेंडिंग मंगल आरती, अटेंडिंग क्लासेस, देवाले सदाची पूजा, all this prasadam, association of devotees, all this will create a new destiny. So God will take you out of that karma bandhana. आणि जुने कर्माचे फल म्हळ्यार नशीब, भक्ती कॅन क्रिएट न्यू नशीब आमगेल घडवून एक इट इज डिफरंट शक्ती इट हॅज भक्ती. आणि नशीब आमगेले आमकां स्वीकार का आमगेल काही वी डोंट हॅव एन ऑप्शन. मात्र योग्य निवड करचे म्हळ्यार चॉईस एक देवान आमकां दिला. सो चुजींग द रायट थिंग्स इज समथिंग दॅट वी हॅव द फ्री विल. आणि सदाची नामस्मरण करका, that is also very very important. Last I will stop here with the tips की दैनंदिन जीवनाचे आमगेल टिप्स म्हळ्यार it should be right. And लाईफ दुःख येताची दुःख येताना भक्ती आम्ही चालू दवरका. So we cannot say की दुःख आमगे लाईफ आयले म्हणून मात्र I don't believe now. आणि ते so we should have more faith in God की yes, give me more of your mercy. आणि प्रत्येक कृती म्हळ्यार आमगे प्रत्येक ऍक्शन हे मस्त मस्त जबाबदारीन घेऊ. कृष्ण कॉन्शियसनेस आम्ही आयल्यांची ह्याची मस्त व्हड भाग्य आमगेले. आणि ते कशी आम्ही कंटिन्यू दवरका
ताजे वयर आमी फोकस करता. सो दॅट्स इट फ्रॉम माय साइड. I don't know if I could give you the proper guidance on this topic, but at least I have tried. So over to you, Shilpa Mataji. Hare Krishna. हरे कृष्णा माताजी, दंडवत प्रणाम, अनंतानंत धन्यवाद. भारी लायकोन तुम्ही सत्संग सांगला आमका सरळ रीतीरी. डेस्टिनी म्हण नसीब दो फेट म्हणाल कसं नाही म्हणाल भारी चंदुकोन मस्त उदाहरण देऊन भगवद्गीतेचे आणि मस्त श्लोक सांगून भक्ती मार्ग इज द ओनली वे. देवाल सेवेंत अनुनित्य काला रसका कृष्ण प्रज्ञा रसका कृष्ण प्रसाद खाऊका आणि विंगडिंगड अजय मिळाल कथा मस्त रीती रे तुम्ही सांगितलं सर. हरे कृष्णा माताजी. हा मग प्रकार सांगच्या प्रयत्न करता शॉर्ट नोट आणि कोणाचे प्रश्न असल्यारी निमगू येता. डेस्टिनी आणि फेट कसं म्हणाल विषयानं तुम्ही सांगला. ऍक्च्युली डेस्टिनी म्हळ्यार आम्ही नसीब आम्ही फुडली जन्मा कसं घेऊन येईल लास्ट लाईफ पास्ट आम्ही कसं केलेलं कर्म त्या आधारावर आम्ही आता या जन्मांत आमगेला मेळची की फॅमिली की आमगेल प्रॉपर्टी की जीवन की आम्ही खंयची घरकड येताची या पूर आमगेल फुडली जन्माचेच असता. सो भक्ती त्या आमगेल या जन्मात आम्ही चेंज करता जाल्यार कृष्णाला नामस्मरण करचे इज द बेसिक तुम्ही स्टार्ट कोण सांगले कसं दॅट इज द इट सेल्फ रूट कॉज. थंय तुला आम्ही कंटिन्यू करच्याक तुम्ही भगवद्गीतेचे मस्त श्लोकात सांगला एक 2.27. सो आणि कोण जन्म घेता ताक मरण असची. सो जन्म घेतरी आम्ही भक्ती करका हरिनाम स्मरण करका देवाल नामस्मरण करका. आणि एक्झाम्पल अर्जुनाक युद्ध करच्या मन नाशिले जाल्यार तुम्ही सांगल्या की कृष्णानं गुरु जावन ताका सांगल्या तू तुगेल कर्तव्य करी ताज्या फला विशयान अपेक्षा करू नका म्हणून. तशीची फेट म्हळ्यार काळ काळ आमगेल हाताना कृष्णाल हाता आसा. कृष्णानं ताजे डिसिजन घेवचे. सो त्या भक्ती तुला मात्र चेंज करचे जाता. तो या जन्म आम्ही येत तरी कसं एक अनाहुत जाल्ले तो आमकां दिसलो म्हणजे ते भक्ती मार्गार आसता ताजे खातीर 4.17 ताजे विशयान तुम्ही सांगल्या एक्झाम्पल दिवन. मोक्ष त्या विशयान सांगल्या. कर्मा विशयान पाप कर्म म्हळ्यार कसं नाही अकर्म आणि विकर्म. पाप कर्म आयलारी त्या तंतुलान वयर पडच्याक आम्ही कसं लेखू का सुरवेक देवाला प्रज्ञेंत कृष्ण प्रज्ञेंत आसता जाल्यार आम्ही दासानो दास कृष्णाला आणि कोण नाही आम्ही पार्ट अँड पार्सल ऑफ द लॉर्ड. सो आम्ही चारही रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स फॉलो करका आणि आमगेल्या मोटो ऑफ लाईफ धामा वचस का. सो ताजे खातीर तुम्ही मागीर मस्त उदाहरण आपासे दिल्ले की कार्मिक रिॲक्शन्स या भौतिक प्रपंच असताना मस्त नमुन्याचे असताचे ಕೆಲವು जण चांग असताची. सो ताजे खातीर तुम्ही यावेळी सांगितलं सर वाय डू बॅड थिंग्स हॅपन टू गुड पीपल. सो तांकां दिसता पर आमी इतले चांग आसाची जाल्यार आमगेलो इत्या दात्या म्हणून. दॅट इज बिकॉज तांणी केलेली भक्ती काही की उणी पावतस. सो देवाल डिवोशनल सर्व्हिस इज द ओनली वे म्हणून तुम्ही त्यावेळी सांगल्या. अँड एक्झाम्पल्स तुम्ही फ्री विल्लाचे एक एक्झाम्पल आहे भगवद्गीतेचे 18 अध्याय 18.62. दॅट वॉज वंडरफुल अगेन शरणागती टू द लॉर्ड. सो अर्जुनाक या दिलेलं एक्झाम्पल वॉज फंटास्टिक. तू तुगेल कर्तव्य करी त्याला मगेला शरणागती जाऊ का. द विल इज ओवर टू यू. यू डोंट रिमेंबर युअर पास्ट प्रेझेंट फ्युचर बट ही रिमेंबर्स. देव होड ताक पुरा येगोत असं. तू मिगेल दास जावनास का तू हांव सांगिल वरी कर का म्हळ्यार एक विशयान तुम्ही ತಿಳಿಸಿला. तशीची 63 राईट. मागीर अगेन यू गिव द काल आणि परमात्मा विशयान सांगताना परमात्मा आणि आत्मा आर ऑलवेज इन द सेम प्लेस जाल्यार परमात्मा म्हळ्यार तो आत्मा पशी होड जीवात्मा पशी होड आम्ही ताक बागसून आसका. आम्ही पुरा ओटू एक म्हणताना आम्ही एक नयता. ही इज अबाव ऑल. तोच परब्रह्म तोच पूर्ण पुरुषोत्तम. सो 13.23 एक्झाम्पल दिलं. आणि देवची साक्षी पुराचे परमिटर तोच डिसायडर. वी आर द मार्जिनल एनर्जी आम्ही. सो आमकां तागेल सेव करत कशी आम्ही तागेल धामा मागशी येवचे या पळोवका जाता. दॅट इज द मेन गुरी आमगेल जिवनाचे त्या आसका. सो कृष्ण प्रसाद आम्ही खावका आणि लेखूनच की
आता एक प्राणी आता मीठ खात जाल्यार आमी तशी नाही म्हणून आमी तशी नाही आमी जिवात्मा आमी इन्स्ट्रक्शन्स तुका या तुका इन द भागवतम भगवद्गीता कसं सांगितलं त्या फॉलो करचे पळोवका कसं आमी जीवात्मा मागशी आपास धामा वचका म्हळ्यार विशान अनंत अनंत धन्यवाद माताजी कसं नाही सांगला क्षम करका मुगेल प्रयत्न करून सांगच्या या केलं हरे कृष्ण माताजी कोणाके प्रश्न असल्यार निमगू येता हरे कृष्ण हरे कृष्णा हरे कृष्णा श्याम माताजी ने धन्यवाद. दंडवत प्रणाम माताजी ಮಾತಾಜಿ ಏಕ ಕ್ವೆಶನ್ ಕ್ಯೂರಿಯಾಸಿಟಿ ಅಂತ ನಿಮ್ಗಿತ್ತ ಸರ್ તમે ગોલોક વૃંદાવન ગોલોક ધામક વત્ત आम्ही या जन्मारी वच हमणा आशे आम्ही ते चमकल रे आमगेले स्वरूप कशें असता माताजी म्हणल्यार देह रूपार असताच की आम्ही ते तागेले सांगत्य तागेले दास्य आम्ही कशे एन्जॉय करचे माताजी कसं नाही ताजे ಬಗ್ಗೆ So we can be gopis, we can be servitors. So there are all whatever we feel like. If we have the bhav of becoming a friend, we can be his friends. Gopi, gopi jaun tagale, we can do the seva. Vingar. So it depends on what is your bhav that he takes you back. And we are all his part and parcel. We were already gopis or we were already there in the dham. But we tell and he is enjoying. We are all servitors, eternal servitors तागेली आणि तशी जी तागेल्यावरी आमकां एन्जॉय करका म्हणून आमकां he has made this earth and like that he has made multiple universes. So when he takes us back, that is our eternal form. So that can be in various modes. We can become we can be with the like the gopis and the gopis mothers, or we can be the gopis mothers and then look after him like a mother. So it is all different forms, Mataji. So it is written, but you can go back and whatever bhav you have, you can serve the Lord totally. ओके माताजी हरे कृष्णा Hare Krishna. हरे कृष्ण माताजी तांगेल्या प्रश्नाक म्हाका एक अशी एक पाच प्रश्न विथ द भाव तुम्ही म्हणल्यार आम्ही डिसाइड करच्यो माताजी ते कसं आम्ही So whatever you have, like some people will like him like a paramour, like a friend. What is the relationship? They will have love towards Krishna. So they love Krishna. They want him as their husband. So some of them. So there are different bhavs. Like nectar of devotion म्हणून एक chapter असतं. तांत भितर पुरा they have written very very beautifully. Which are the different ways in which you can love Krishna. So it is very very beautiful. You can read that. Are there? हरे कृष्ण Yeah. Hare Krishna. हरे कृष्ण माताजी तुम्ही सांगल्या Hare भक्तीची Krishna. भक्ती एकच मार्ग की आमकां कसं आमगेल कार्मिक रिएक्शन कसं नसल्यार तांतकून भायर येवच्याक आमकां भक्ती एकच मार्ग म्हणून मागीर तुम्ही सांगल्या देव आमकां कितले चड भक्ती करता की ताका आमकां कसं न्ही कष्ट येता लायक कष्टय दिता लायक पनिश करचे समथिंग तशें सांगलें त्या दोन्ही ऑपोजिट हें सांगला बरें म्हळ्यार तशें So that ताजेर माताजी हांव सांगिल्लें की see we were all म्हळ्यार आमकां पुराय हें मस्त it is given की आमकां हें जन्म मेळ्ळा because of our past. Now one more important thing is that हें जन्म मेळचे सुरवेक आमी actually we are much lower animals. म्हळ्यार आमी एनिमल आसतली आनी ह्युमन लायफ मेळचेच मस्त व्हड. आतां ह्या ह्युमन लायफ मेळचे आमगे चांग कर्म आमी भोग आणि इच्छा आसा. So the Lord wants to call us to Golok Vrindavan. नष्ट करच्या. So whatever we have come into this, आम्ही चांग कर्म करता आसाचे आता we are doing bhakti. मात्र आमगे लास्ट जन्माचे पुरे क्लियर करून आमकां हे वयर व्हरता. So that clearing is something that he is getting it done. Purification म्हणटा ताका. So it is very beautifully written in one of the Bhagavatam. I have read it. It is very. I think it is 13 point. Good people are why it is given.
so that he goes through the entire purification and he wants you back. I will tell this again, wait. So he says that कर्मफळ आमगेल शांत म्हणजे भक्ती करून तागेल कर्मफळ नष्ट जाता आणि भक्ताचे दुःख हे मर्सी ऑफ द लॉर्ड. सो वाय डज द लॉर्ड से दॅट तुगेल वरलेले हे पळय भगवंतान कर्म वग्गी नष्ट करता आणि आमगेल शुद्धीकरणाक तो वग्गी घडयता. सो ही मेक्स इट कम फास्टर. आमगेल शुद्धीकरण तो ही मेक्स इट व्हेरी क्विक बिकॉज बाय गिविंग अस दिस problems. So he's helping us to come very quickly back to him. Understood? So it is, we should treat it like the mercy of the Lord. And anike mercy amkadi, you give me more problems so that I am more quickly come back to you. And he gives us the sahan shakti dita. So it is his way of giving us love. So that is the punishment म्हणून आम्ही ते ट्रीट करच्या नच्या ते आम्ही तागेल मर्सी म्हणून आम्ही ट्रीट करका. जाल्यार आमकां साधारण मनशाक ते सही सुजाव मस्त टफ. ಕೆಲವು ಜನ ಆಮೆ ಪಳೈತಾಚಿ ಭಕ್ತಾಂಕ तांगेले तितले ते म्हळ्यार इमॅजिन करू जायना तसले एक दुःख दिसता कसन इतली भक्ती करून अशी बाय म्हणून तशी मस्त मन the Lord himself. Yes, Mataji, tell me. त्या सहीसूच एक कसं म्हणजे आटायला Very good, Chakra. Correct. So you remember, if we see that even Lord Ram came on this earth, even he had to go through it. So he shows us that how we can come out of it, and he does it through example. So how Hanuman is also one example of how he has come out. But at the same time, we carry from lifetime after lifetime. We are coming into this birth and death. Tant bitar आम्ही कशी थोडे steps घेऊन we can progress करता म्हणून. आणि मेन म्हळ्यार ह्या लाईफ मेळचे ह्युमन लाईफ मेळचेंच मस्त व्हड तांतू भितर we have to do come out of it clean. No, that must it. हरे कृष्ण माताजी. आमकां कष्ट दुःख पुरा आमगेले प्रारब्ध निमित्त म्हळ्यार आमगेले वायट कर्मान आमकां मेळटा जाल्यार आमी ते कशी भोगताची ताजे निमित्त आमगेले कर्म सुदारण जाता आमगेले म्हणून आयकलें म्हणजे दिसता म्हळ्यार पळय माताजी ते म्हळ्यार कितले कश्ट येवो कितले दुःख येवो ताजे निमित्त आमगेले प्रारब्ध पुरो खाल जाता न्ही तेन्ना आमी अनेक नमुन्यारी भक्ती मार्गारी नामस्मरण करताची असली म्हूण जाल्ल्यारी हे अशान खाल जाल्ले तशान आमगेली गेन जाल्ले न्हू माताजी लायक न्हू तसली बुद्धी देवान दिल्ल्यार आमकां very nice it is. correct म्हणटा. आणि ते मेन म्हळ्यार ही इज टेस्टिंग अस. ही इज टेस्टिंग अस की आम्ही कितले तागेल वेर आनी की आम्ही ह्या दवरताची दृढ विश्वास दवरून हाऊ मच वी सरेंडर. सो ही इज मेकिंग अस surrender totally to him that I will take. He will take care even if he is giving problems. He will still take care of me. No, he is not giving problem. Problem so is the exam that he is taking. जाल्यार आमी ते नामस्मरण तागेले भक्ती मार्गारे सम असली म्हूण जाल्यार मस्त कडेन सकडेन आमगेले निमित्त कसले आत्त अपराध जायना तशी आणि आम्ही कसले चुकी करना तशी आमकां प्रत्येक स्टेपारी तो म्हणजे म्हगेले एक एक्सपिरियन्स तो ते आमकां धरता गट्टी धरता. वय कष्ट दुःख पुरा आमगेले एक सायडार वय माताजी करेक्ट बाहेर एक मन आयको. सो इट इज रिटन नो आय वाज टेलिंग 18.62. so very beautiful की तम एव शरणम गच्छ सर्व भावेन भारत तत्प्रसादात परम शांतिम स्थानम प्राप्तस्य शाश्वतम. म्हळ्यार ही इज टेलिंग दॅट यू सरेंडर टू मी
आणि तुका शाश्वत रीते हांव वयर व्हरता वापस म्हणून. So he's वयर telling प्रत्येक तुगेल पुरे करी, I will take you directly to the गोलोक धाम. So that वय much but माताजी तू विश्वास दवरी म्हणून तितले खंडीत तू वता शरण खंडीत वता शरणम. वय So खंडीत first is that we have to surrender, then we have to have bhakti bhav, then we have to say, then only he will give us peace of mind, and he will take us as our favorite of the Lord म्हणून. वय So माताजी it is वय free that so it is we have to trust him. That is very very important. आणि वय त्या आमगेल trust मन केलं गट्टी करून घेऊ का मन गट्टी करून आणि घेऊ ते का आणि मन घेतलंय तेगेल काय वेरी जाल्यार आमगे ते हलच्यानच जाय. वय माताजी मन गट्ट सुका दृढ जाऊन सुका कृष्णा वय ते Correct. कसले कष्ट Correct. हो कष्ट येवचे येवचे बरं येता वता आज येता पाय वता नाही माताजी Thank you. हरे कृष्ण माताजी थँक्यू Hare माताजी Krishna, Hare Krishna, Mataji. धन्यवाद माताजी. ज्याला सामान्य मनशाक त्या पुरे ऐसून घेवचे तितल्या मी आज मस्त करू माताजी तशें करता. मस्त ते मस्त it comes with lot of आमगे Guru Maharaj, for example, Jayapataka Swami Maharaj, my Guru Maharaj, he is going through so much if you have read about him, so much health issues, but still he is initiation दिता असताना आणि काही travel करता असाची. So look at his surrender to the Lord. He is at a different level. So we have to learn from him. We have to listen to his lectures. We have to understand how he does it, and we have to try to make small advancements, Mataji. It is very difficult. Matra small. ह्यांची आम्ही तांगेल takun आमका we have to get inspiration. If it is said that Jayapataka Swami Maharaj, when he was in hospital, next bed Arashila, he was dying. So he said, wait, let me initiate you, then let you leave your breath. So look at his mercy. So this lineage also had been right Bhagavatam till the last. So इतले तांगेल Krishna very आशिल्ले. So we are having great Maharaj and teachers in our parampara. We should get this strength. Moreover, I felt like आम्ही असलारी जेव्हा पण करता तिथलं प्रकरता माताजी, but patience is very difficult to get when something goes beyond our thinking. जो कोणी कसं नाही म्हणलं तो कसं नाही जाल्लं फर्स्ट अपसेट जाताची कितलं आता 4-5 वर्षला इतलं पुराय सत्संग अटेंड जाता. I have experienced it myself. इतलं सुलभ ना म्हणजे पेशन्स पीस ऑफ माइंड कंट्रोल करचेस बघ anger is all very difficult जेव्हा पण करताची. It is very difficult that fallen souls see. Correct, Mataji. Hare Krishna. आणि कोणा कसं Yeah, so we have long way to go. Yes, Mataji. And तुम्ही rightly सांगा गुरुला आशीर्वाद द्याव का you put it up. Hare Yes, Hare Krishna. हरे कृष्ण माताजी दंडवत प्रणाम. कोणाके प्रश्न अस्की अनेके निम्गे आचे हरे कृष्ण.